बबुआ रे कि देश विदेश के बनावल के लगावल झगड़ा के गाछ का दो धरती माई हई माइयो टुकी टुकी माइयो टुकी टुकी दुनिया के ऊपर एक एगो छत आसमान एक एगो जमीन धरती के कैलस टुकड़ा टुकड़ा झगड़ा के गाछ के लगावल के बनावल नफरत के किला का दो धरती माई है माइयो टुकी टुकी। लड़े वाला भाई नु दोनों देशभक्त तो देशभक्ति माने भाई के खून बहन के सीलहरण भौजी के कोक माई के कोक लुटल भौजी के मांग धोल हाय रे हाय खून के धारा मानवता के राग ध के रोए के नामे देशभक्ति अकार है बबुआ हाय हाय जिंदाबाद। मानवता के राग ध के रोए के नामे देशभक्ति हकार है बहुआ। लोग कहता कि हमार कोख लुटाइल नहीं खे अमर हो गइल बा सरहद पर लड़े वाला मरबे न करे मरियो के अमर हो जाला अमरे होके खातिर सरहद बनावल गइल बा का है हमार बाबू। हाय हाय जिंदाबाद जिंदाबाद। हमारे होके खातिर सरहद बनावल गइल बा का है हमार बाबू। खैर अब देश विदेश में शांति कायम हो जाए तो समझे जे जिंदगी सुखलान हो गई सार्थक हो गई। बाकी रे हमार बाबू 1947 में तार बाबा शहीद भइले तो हमारो मांग धुआ के अमर हो गई। 1971 में तार बाबूजी शहीद भइले तो तारा माइयों के मांग धुआ के अमर हो गई। अब एक कारगिल युद्ध में तारा मेहरारुओं के मांग धुआ के अमर हो गई। लेकिन 90 बरिस के बूढ़ के कहीं शांति ना लौकल। अंतर्राष्ट्रीय शांति अंतर्राष्ट्रीय शांति अंतर्राष्ट्रीय मंच के प्रति आभार व्यक्त करतनी और सीधे सीधे अपन कविता निवेदित करतनी ध्यान दिया जा मंच के प्रणाम करतनी रुआ सभे के आई एक आध दूगो शेर हम पढ़ दी स्वागत बा कि कहीं शहर न बने गांव अपनो ये भावुक। वाह वाह। कहीं शहर न बने गांव अपनो ये भावुक अजोर देख के मड़ई बहुत डेराइल बा। वाह। अजोर देख के मड़ई बहुत डेराइल बा। अजोर देख के ए रउआ सभे सुधी श्रोता बा अजोर ज्ञान विज्ञान के नइखे उ दनवा दैत ले जन बैठल बा जौन हमनी के जड़ के खाता संस्कृति के खाता संस्कार के खाता मोटा मोटी हमनी के खाता हम ओकर बात करतनी। शायद ये आयोजन ये जलसा यही खातिर कइल गेल बा कि ओकरा के बचावल जा जी वो चकाचौंध में हमनी के मत बहकी जा। गीत हम वो कविता सुनाओ तनी यहाँ के अभी हमरा पहले मंच पावे के पहले माइक के पहले तय ना होला का पढ़ल जाओ तो एगो गीत जो हमार पहला गीत रहे याद पड़ल एगो दूगो शेर जरूर सुनाई गीत तरुआ सुनाइबे करी कि अगर ठीक ठाक रहे के बाद खुश रहे के बाद एगो शेर सुनी कि मन जो करिया से गोर हो जाई। मन जो करिया से गोर हो जाई। मन जो करिया से गोर हो जाई रौरा जिंदगी में भोर हो जाई। हाँ। मन जो करिया से गोर हो जाई रौरा जिंदगी में भोर हो जाई। आ चांद सूरज बनाई लइकन के चांद सूरज बनाई लइकन के घर में अपने अजोर हो जाई। घर में अपने अजोर हो जाई। हमनी के भोजपुरिया तेवर ऐसन हो कि कुछ श्रृंगार के बाद गीत गावत रहनी है तब दूसरा शेर वह काम के बाकी मोहब्बत खेल है ऐसन की हारो जीत लागेला भुला जाला सभे कुछ आदमी जब प्रीत लागेला। अब भोजपुरिया तेवर के शेर सुनी कि अगर जो प्यार से मिल जा तो मारो भात खा ले। अगर जो प्यार से मिल जा तो मारो भात खा ले मगर जो भाव ना होके मिठाई तीत लागेला। मिठाई तीत लागेला। हमनी के जो गांव जवार के बानी हमनी के संस्कृति किसान संस्कृति दा हमनी के हर साल डूबे के बाद दहाए के बाद सूखे के बाद तब तो हमनी के चमकत रह जा तेवर ताकत बा। तो एगो शेर हम पढ़ता नहीं फिर गीत पर आए
कि ना रहित झांझर मड़ैया फूस के, ना रहित झांझर मड़ैया फूस के, घर में आई तो घाम कैसे फूस के। तारा महल में घाम फूस के ना जाई, हमरा मड़ई में आई। ई ताकत बा हमनी के। पहला गीत हम सुनाओ तनी, एक मोकड़ा एक अंतरा, फिर हम कविता सुना दे। याद आ गई जब वहाँ के वृद्धाश्रम के बात करतनी हमरा पहले माई बाप के, तो हमार पहला गीत रहे जो 1996 में लिखनी भोजपुरी के पहला गीत हमार कि बबुआ भइले अब सयान, बबुआ भइले अब सयान कि गोदिए नु छोट हो गइल। बबुआ भइले अब सयान कि गोदिए नु छोट हो गइल। माई के अचरा पुरान, अचरवे में खोट हो गइल। बचपन देखें कि गुट गुटू गोदिया में दूध भात खाइल, मौनी बनल यौरी भुइया लोटाइल। नेहिया दुलरवा के बतिया बेकारे, टूटल पीरतिया के डोर कि मन में कचोट हो गइल। बबुआ भइले अब सयान कि गोदिए एगो